मेरे आगे ना। अच्छा बवासा आया, फोन की गेर दिया। सोचो तो न्यू थी अक मन्ने बहू का सुख होगा। चाकर करके दो, ना रोटी पो के दो, तो अपाहिज सै। अच्छी जिंदगी खराब करी, देणी पड़ेगी। बंदड़ी बणी सूती सै। ए रीना, रीना ए। ले चा पी ले बेटी। चा ले आई के? और के करूं, माँ बहू का सिर दुखदा होगा बेचारी का। घणे ना टोंट से ना मारा तड़के तड़के, सारी समझूं, आई बात समझ में? बड़े तड़के लागदे मुंह लाग गए मेरे। टोंट तो के मारूं थी बेटी, तेरे पै तो उठ्या कोन जा। फिर मन्ने न्यू करी अक ले मैं उठ के ना बणा दी सोचा, मन्ने तो 5 बजे पाछे जकणा पड़े। ना तो तन्ने जक पड़े, ना तो दूसरे ने जक पड़न देवे, हैं? ये बोली ही ना मारे तड़के तड़के, तीर की ढाल लागे मेरे भीतर। आई बात समझ में? हे बेटी, अच्छी तो चाह बणा के ले आई सूं, अर चाह पी के फेर सो जिए, रोटी बणा के फेर जगा लूंगी। इतनी चीनी, शुगर करके मारेगी के मन्ने? हैं? तन्ने बेरा मैं कम मीठे की चाह पिया करूं, इतनी चीनी क्या खातर गेर के ले आई तू? फ्री की आवे है, न्याम श्याम आवे के? हाय बेटी, मन जाणे मीठी मीठी पी लेगी। रहण दे, न्यू कह दे मैं गेर के पिया करूं, इतनी काढ़ा बणा के ने पीवा तू चीनी का। मन्ने तो इब पिए ना सै बेटी। तीसरे दिन किलो चीनी आ ले है, आई बात समझ में? तो बेटी, कोन्या इसी याददाश्त हो रही सै, बूढ़ी हो रही सूं, कोई कम भी पड़ जा, कोई घणी भी पड़ जा। बात माननी तो ना बोलती, बूढ़ी हो रही है तै। बेटी। दिमाग तो तेरा न्यू चल रहा है। और बणा ल्या दूंगी। हाँ तो जा फिर, क्यों सर पे खड़ी है? बणा ल्या दूंगी तो लिया, कौन ल्याओगा बणा के? कम मीठे की बणानी सै। हाँ, कम मीठे की। और कती कदे गेर के ना ल्यावे, कम गेर के ल्याइए, पर गेर के जरूर ल्याइए। बेटी, बनाऊंगी ना, जब कटोरी में घाल के थोड़ी सी चाख लूंगी, घणी मीठी होगी तो थोड़ा दूध और गेर दूंगी। हाँ, यो ही ठीक रहेगा तेरे खातर। जा इब, मुंह ना लागे तड़के तड़के। ये नींद की और याता कर दी। आई है गड्ढो बणा कर। कै बजे हैं रे? 9 तो बजे हैं बे। लिया ही चा, आधा घंटा पाछे ल्याइए। ए बुढ़ंगड़, इब लग तेरे तो ये लत्ते ना धुए हैं के? के बात? मैं के पड़ोसिया की बहू हूँ जो मेरे कपड़े ना ल्याई तू? ले पकड़, इन्हें भी धो दिए ढंग तै। हाय बेटी, थारी सलवार मैं धोंदी अच्छी लागूंगी? क्यों, आच्छी ने के हो रहा है? तेरे हम धोते अच्छे लागांगे? हे मैं तो थारी सासू सूं, पाप चढ़ेगा बेटी। फिर सासू है तो के न्यू लिख रखा है कि सासू काम नहीं कर सकती, सासू बहुआं के लत्ते नहीं धो सकती? किते ना जोर पड़ता, ना तेरे ये हाथ टूटते, जे म्हारे दो सूट धो देगी तो तू। ए बेटी, थोड़ी आराम तै बोल ले, पड़ोसी पड़ोसी सुनेगा तो के कहेगा, अक तेरे बहू सै थानेदार। मन्ने ना लागता तेरे किसे पड़ोसन तै डर, बुला ले जिमे दम हो, समझ गई? सबके मुंह तोड़ना जानू हूँ मैं। हाँ बेटी, तू तो सबके मुंह तोड़ देगी, ठाडी है इतनी सै, तेरे तो सारे डरां सैं। तो क्यों जुबान लड़ाया करे मेरी गेला? मैं तेरे तै ना कती बोल कर राजी कोनी। और आगे आज तो या गलती कर दी है, सबके गाबे धोण लागी और मेरा छोड़ आई। आगे या गलती मतना कर दिए। बेटी, घर की नौकरानी तो सूं कोनी, सूं तो इस घर की मालकिन, पर थारी नजरां में मैं नौकर सूं, तो ले न्यू सही। मालकिन आले लखण ना तेरे, लखण तो तेरे सासू आले भी कोनी, पर के करूं, भगवान ने करम फोड़ने थे जो तेरे जिसी सासू बना दी। कर ले चुप चाली काम, और तो किमे काम है कोनी। ये लत्ते धो कर रोटी भी बनानी है, भूख लाग रही है। ए बेटी, एक कप चाय प्या दे, मैं लत्ते धो दूंगी फिर। तो इन गाबे ने छोड़ के ना पहले चाय बना ले, बना ले और पी ले। तेरे नौकर ना बैठे आड़े दो चार, इब तन्ने चाय भी मैं बना के प्याऊंगी। देख ना, ए भगवान, खुरपी सी किमे हाथ ना साथ, जै एक सुथरा ढालका मार दूं तो रीठ आओ भजन करदा, पर के करूं? ए बेबे, हैं? मार करे आग लगावणी सै, फूक ते ठाके ना, तू इतनी माड़ी माड़ी बोले, क्यों बोले सै? इन तै ऊपरे तो होके ना बोले, तेरे तै छोटी सै ये, बड्डी कोनी, ये तो माँ बन रही सै, तू बहू बन रही सै इनका आगे। बेबे, के करूं, एक तो झोटा ले रखा सै बहू की जगह, और एक या छिपकली सी, खुरचणा सी गुट्ठा मान सै, इसने उसने देख के इसका भी रंग बदल गया। अर तू तो चली जागी बेबे दो कह की, अर ये ना धोए ना तो मन्ने तो ठोकरी ठोकरी मारेंगी ये। मैं सिर्फ तेरी बात लेणा चाहूँ सूं, तेरी मेर में बोलूंगी, फिर मेरा मान मत ना मारिए। आगी समझ में? डंडा ठा ले, अर जुण सी तेरे हाथ में तै खोस के तेरे ऊपर वाकेंगी ना, तो कलेश मचा दिए, मार गिरी रहा, मार गिरी रहा, अर गाम ने तो कट्ठा मैं कर दूंगी। बेबे, वा भी बालकां की बेइज्जती सै। हाय, और तेरी बेइज्जती होण लाग रही रे। के करूं, समझ में ना आंदा। कदे कदे तो इसा जी करे कि मैं खा पी के मर जाऊं। ए बाबा। के जिंदगी सै मेरी। खा के नहीं, टरका के कदे नहीं मरणा चाहिए, गिरका के मर। तू वा ए बाला थी, हीरो बन के चाल्या करती, अर आज तू जीरो बना राखी इन बहुआं ने। इनने तो आगे धर के इसी ले ले, इनने गूठे दिखा दिखा के न खा। अर सुन, चाह बणा जाणै सै, रोटी खा जाणै है, अर सरकार ने है ना तेरी 3000 पेंशन बांध राखी है, तू क्यां ना खाई? हे बेबे, इसा सत्यानाशी टिंगर सै, मोटरसाइकिल पर बिठा के ले जा सै पिलसण ल्याण नै, अर उड़ै मेरा गूठा लगवा के तीन पीसे भी कोन दे, सारे आपकी गोज में घाल ले सै। या तो कमी कर रही सै, तेरी पेंशन मैं दिवा ल्याऊंगी, मेरे छोरा ने भेज दूंगी, कम तै कम तेरे धोरै तो रह जावेगी। इन्हें मरण दे, अर मत ना फूक कहीं लगता ना। ठीक सै बेबे। आजा। खप्पर बड़िया ने खून पी राख्या सै। इसी भी बहू होया कर, किसा जमाना आ गया है। लाज ना शर्म ना, थोड़ी बहुत बेशर्मा का। अक ले भाई, सासू ने सुख दिया कर अर जीणा। के काम करदे करदे बड़बड़ करण लाग रही है, हैं? ना बेटी, मैं तो ना कहूँ सूं, हे भगवान, इसी बहू हर एक घर में दो दो चार चार डट दिए। जा तू। सासुआं ने स्वर्ग मिल इसे जाएगा। बोल ना लिकड़ै तेरे मुंह तै, ठीक सै? मन्ने रोण लाग रही होगी आड़ै कासण मांजदी मांजदी। Our new नू बता, इस घर में एक काम है के? कासण मांजे है, वे भी देख के नहीं मांजदी तू। ये चुग के ले आई हूँ, को बाहर पड़ी थी, को सोफे नीचे जा रही थी, को बेड नीचे गिलास जा रहा था। हाँ बेटी, सोफे पर बैठ बैठ के रोटी तो मैं खाऊं सूं। तो फिर तू खाओगी वो? मैं तो रसोई में भी कोनी खाण दी। तेरा जी कर रहा हो सोफे पे बैठने का, तो चल तन्ने ले जाकर मैं बिठा दूं सोफे पे। ना बेटी, मैं तो धरतिया में बैठ के खा लूंगी। फिर बात क्या इतनी लंबी लंबी मारया करे? तो इब लत्ते धो के आई सूं, गर्मी में सिर दुखे सै। अड़ी चाह की घूंट पीऊंगी पहले, फिर कर लूंगी काम, मैं के नाटूं बेटी। हाँ, चाह तो दिन में 10 बजे चाहिए तने, रूंडी बांध राखी आड़े, हैं? मोल का दूध आवे, उसमें का तू लिकड़ जा है। सांझ ने रोटियां खातर दूध देखण लागा, तो उसमें टोपा भी ना पांदा डोली का मैं। आज बेरा लग गया ना, चाह की लत तो तेरे लागी रहे तड़के ते लेके सांझ ताई। बेटी, थम रोटियां के लिए दूध लेण लाग रही, मेरे चाह का कप में भी टोटा सै। अरे तू सारे दूध में तू लिकड़े, पीवां कड़े सां। उल्टी बात करण लाग रही। रोया ना कर काम करदी आणी। देश बिना की बूढ़ी करे है, टूट ना रहे बदरे, सही चाले हैं। सत्संगा में जाके उड़े बड़े तू कुल्ले मटकाया हुआ है, हैं? हाय बेटी, कम तै कम ओक लगा के पानी पी लिया करो, ये इतने गिलास जूठे ना हो। तू बताओगी, हमने ओक लाणी है, मुंह ला के पीना है? तू क्या खातर है घर में? ये काम करण खातर सै तू? टूक खाणे है ना, तो ढंग से काम कर लिया कर, ना तो बेरा है, तावले धक्के लाग जाएंगे और कित्ते जोगी नहीं रहोगी, कित्ते जोगी। तेरे जिसियां ने तो ना, ये वृद्धाश्रम वाले भी ना ओटें, कदे तेरा यो न्यू बहम हो। हे बेटी, वृद्धाश्रम आले ने दुखी करूंगी, एक जहर की गोली ल्याके दे दे ना, खा के सो जांगी और तन्ना धर्म हो जाएगा। वा भी दे दूं तने, पर इब्बे मन्ने भीतर ना जाणा, समझ में आई? और क्यों दूं जहर? फ्री की नौकर ठा री है, बढ़िया ढाल म्हारा काम करण लाग रही है, हैं? तन्ने म्हारा काम नहीं के मिलेगा? काम करे जा ना बोली। अरे बे काम कर, तावली तावली चला ले ना तने, ये राम ने दे रखे दो, फिर पोचा भी मारना है। आई बात समझ में? इक्के ना लाग ले ने। जी तो इसा करे सै, पोचा थारा ए मार दूं। किमे कहो थी? ना बेटी, न्यू कहूँ सूं, ही मांज लियूं सूं। खप्पर भरनी, तोप समूह वाली के माथ ना साथ, देख के भाग जागे सां। माँ। हाँ बेटा। के हाल है? बेटा, सर में दर्द हो रहा है, बुखार चढ़ रहा है। सर में दर्द हो रहा है, बुखार चढ़ रहा है, फिर गोली गाली ले लेती किमें? अरे बेटा, कड़े तो गोली ले लूं, चाल तू मन्ने दवाई दुआ ल्या। मैं तो बेटा बस ही थक ली, इतना काम घर का सारा मन्नै करणा पड़ै, ऊपर तै तेरी लुगाई के ताने, इसी ए वा छोटली हो रही है। मन्नै बहुआं का सुख के सै, कासण मैं मांजूं, बारी मैं काढूं, पोचा मैं मारूं, उनके लत्ते मैं धोऊं, ठीकरे मैं पाथूं। बेटा। मेरी बात सुण माँ, देख, तन्नै बेरा है, वा तेरी बड़ली बहू जो है, बड़े खानदान की है, उसनै पोचा, चूल्हा चौका ये करणा ना आंदा। तू कर देगी तो के बात है माँ, उसका कसूर ना है। बेटा। हाँ। पेट में कौन सिक्या करे? अच्छा, अर बाळक कोनी हुआ, थोड़ी बहुत धमकाया करे, अर कह्या करे, अक मेरी माँ इतनी दुख पा री, या बूढ़ी लुगाई, इसनै आराम की जरूरत सै। अरे तू तो मेरा जामेड़ा सै, तन्नै तो तरस आणा चाहिए। अच्छा माँ, तू दुख पा रही है? के थोड़ी बेटा, अर थारी लुगाई की सुथनी ताईं धोऊं सूं, तो के मैं सुखी सूं? तन्नै मेरे ते ये बात पहले क्यों नहीं बताई माँ? आज बता दी बेटा, आज धरती तोड़ लिए तू। देखूंगी, देखां किमे सुधार करेगा के घर में। तू चिंता नहीं करे माँ, मैं सीधी कर दूंगा उसनै। हे बेटा, और जी जाएंगे कोई दिन, ना तो मर जाएंगे माँ। मेरे बस का ना रह भी यो धंधा पीटणा। माँ, माँ, मेरी बात सुन। देख, वैसे तू कह रही है तो मैं उससे बात कर लूंगा, पर कसूर उसका नहीं है। तो बेटा, मेरा सै, मन्नै मेरा छोरा डाकण का हाथ में दे दिया। अरे उसनै यो काम करणा नहीं आता, अर मैं उन्नै कहूंगा, भाई तू काम करने की कोशिश करे कर, माँ भी तो करे है, बाकी कसूर उसका नहीं है। तो किसका सै? तन्नै सारी बातों का पता तो है माँ, जिब उसपै कोई काम करणा नहीं आता, उन्नै आज तक करा ही नहीं। हैं? शाबाश बेटा। अरे माँ, तू कह रही है तो मैं, कोई नहीं, मैं समझा दूंगा उसनै। हाँ बेटा। हाँ। लाग्गै है मन्नै, तू समझा देगा। हाँ, समझा दूंगा, समझाऊं के इबी? हाँ। हैं? समझा। हाँ, ले, इबी समझाऊंगा, देख। अरे रहण दे बेटा, कदे दो चार गधा के गुर्रे तू ए खा के भीतर तै लिकड़ै। बहू थोड़ी ए सै, पूरा पाडा सै। हे भगवान, देख, 9 महीने पेट में घिस्या, होया जिब थाली फोड़ी, कितने लाड चा करे, किसा दुखां तै पाल्या, पढ़ाया, लिखाया। अर आज बेटा, न्यू भी कहण जोगा कोनी, माँ चाल मैं दवाई दुआ के ल्याऊंगा। तू क्यूं पड़ी पड़ी तड़फण लाग रही सै खाट में? पाट गया भोपरा, गोली भी ले ली जब भी आराम ना लाग्या। साले ये गोली भी नकली आण लगी। हाँ जी मैडम जी। सही हो गया, सही टाइम पै आया। क्या हो गया? थोड़ा सिर दबा मेरा, कसूता दुखै है। कति पाटे जाण लग रहा, गोली भी ले ली, असर ही नहीं कर रही। इब सर दबाऊं? दाब दे, के कटे हाथ तेरे, उल्टी बात करण लग रहा। ना, मेरे हाथ कहाँ कटे? मेरे हाथ तो पवित्र हो जाएंगे। हाँ, हाँ। कैसा लग रहा? हाँ, चैन आ पड़ रहा। सही बता। हाँ, सही में। एक बात कहूँ था स्याणी तेरे ते। बोल। बुरा ना तो नहीं मानेगी? ओहो, बोल ले, पहले नस पाटे हैं। अच्छा। मैं न्यू कहूँ था, जो माँ है ना, यार, वो बूढ़ी हो रही है। बाकी कसूर उसका भी नहीं है, है ना? और कसूर तेरा भी नहीं है। तो मैं न्यू कहूँ था, तू माँ पे काम ना करवाया कर इतना। बोलो, ठीक है, ताळ मार दूंगी मैं तेरी माँ पे काम करवाण की। तू कर लिया कर, नौकरी नाकरी छोड़ दे, घरां रहा कर, तड़के की रोटी बनाया कर, झाड़ू पोछा मारया कर, कासण मांज्या कर, मेरे सूटां नै धोया कर, प्रेस करया कर। तू तो बुरा मान गई स्याणी। बुरा ना मानी मैं। मेरे कहने का मतलब न्यू था, कसूर तेरा भी नहीं है। हाँ। ये मीठी मीठी चिकनी चोपड़ी मेरे आगे ना लावे। बोली कोन्या मैं, नाज खाऊं। आई बात समझ में? मैं तो पूछ तो रहा था। पूछ ना रहा था, मेर लेण लग रहा था। घणा माँ का चमचा बनने जी करे है के? इसमें मेर वाली मन्नै कोई बात ही नहीं करी। असल में एक काम कर लिया करो फिर। क्या? तेरी माँ ने भी सुख हो जाएगा। की? जब तू करे तो। हाँ। आधा काम तू कर लिया कर। जिस टाइम पे तू काम करेगा, उस टाइम पे तेरी माँ ने आराम मिल जाएगा। और फिर तू थकेगा, जब तेरी माँ उठ के फिर काम करण लग जाएगी। देख्या, दोनों का सूत आ जाएगी, है ना? हाँ, बहुत बढ़िया बात कही। तेरे में दिमाग घणा सै। दे रखा राम ने मेरे ते। हाँ, पर एक बात बताऊं? कसूर मेरी माँ का भी नहीं है। कसूर सै तेरी माँ का। मेरी माँ का कसूर नहीं है, वो बूढ़ी हो गई। सासू है, और सासू बेरा है, इन्हें कामां खातर होया करें। बहू राज करें, सासू काम करें, हैं? जब खाट में पड़ेगी या इसके टूट जाएंगे, तो गोली दवाई का खर्चा भी तो हमने ठाणा है, तो किमे तो वसूल लेण दे उन पे। बाकी देख ले, मैं तो कहूँ था भाई, वो ज्यादा बडेरी हो रही है, काम का लोड ज्यादा हो रहा है उस पे। मेरे धोरै कोई समाधान नहीं है इस बात का, तेरे धोरै है, तेरे पै करा जांदा हो तो कर ले, और नहीं करा जांदा हो ना तो अपनी चोंच नै बंद रखा कर। आई बात समझ में? इतने ठाडे घर की जो बहू ल्या रहे हो ना तुम इस घर में, ठाडे घर की छोरियां नै ब्याह के ल्या रहे हो, वे आड़ै काम ना करें, सिर पर तो नुए बैठेंगी। तू तो बुरा मान गई इतनी सी बात पर। मैं तो कद तै कह रहा हूँ, कसूर तो तेरा कोनी है। हाँ, बात के लिए ये बात जोड़ दे, कसूर तो तेरा भी ना, पागल कोन्या मैं, मेरा पहले ही सिर दुखै था, अर तेरी इन बातां तै ना और घणा चप चप करण लग गयो। अच्छा, ले दबा दे। मेरे ना लिया कर उस बुढ़ंगड़ की मेरे सामी। सारा चेहरा मेरे सामी आ जा उसका। मुश्किल तै थोड़ी बहुत नून नून टल के बैठू हूँ। फिर मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, दुनिया में किसे की माँ होई सै। सो जा, सो जा। सो जा। ढंग से दाब ले, बाजण की ना सोचै। हाय हाय। हाँ। मैं तो सोचूं था नींद आगी तन्नै। हाँ, ऐसी तावली ना आगी मन्नै अड़ै। बाकी एक बात कहूँ था। माँ के बारे में नहीं होनी चाहिए। कसूर तो माँ का नहीं है। हाँ माँ, ठीक सै? कुछ ना, बस सिर में दर्द हो रहा था। दवाई ली है तो हो जाएगा माँ आराम। ए, ए माँ मरगी ए। गोड्यां में भी सत नहीं रह रहा, मरगी। अरे राम रे, कितना तो काम करूं, कितना ना करूं, दो घड़ी सत्संगा में भी ना जाण पांदी। अच्छे बेटे भी आए। कुण सा बदला लेवै सै तू मेरे तै? ओ, मरगी। हाय रे राम रे। के हो गया माँ? अरे बेटा, पां में झटका लाग गया, गोड्यां में के रह रहा सै, नाक ही लिकड़ी थी। तेरे पे भी राम कोनी करा जांदा। जा रही होगी परली कानी मेरी ताई और कानी, है ना? हाँ बेटा, घर तै बाहर कोनी लिकड़दी मैं तो, काम में तो सांस ए कोनी आंदा। यो कोढ़ ढूंढ सै, सारा में झाड़ू, पोछा, भांडे, थारी लुगाइयां के गाभे धोणे, उनके जूठे कासण मांजणे। अरे बेटा, थोड़ी सी बहू नै समझा ले रे। माँ, तन्नै बेरा रहा, उन्नै काम करणा कोनी आंदा छोटली नै। पहले कही थी तेरे तै या बात तो उसनै। हाँ बेटा। अरे काम तो करणा पड़ेगा, मैं तो नाटूं था, मैं ना ब्याह करो, ना ब्याह करो, थमनै जबरदस्ती करा था मेरा तो। बेटा, तू न्यू काम कर, मन्नै दवाई दुआ ले इस गोड्डे की। वो देसी वैद्य बतावै, तेरी ताई बतावै थी, 500-400 रुपया की दवाई आवैगी, मैं चालण जोगी हो जाऊंगी। फिर वो रुपये ले रही है पिलसण वाले? हाँ बेटा, पिलसण आले रुपये तो तेरी बहू धोरै धरे सै, कदे वा ले ले सै, कदे वा ले ले सै, मेरे धोरै तो 2 रुपये भी ना छोड़े। मेरे 2 रुपये कोनी तो माँ। अरे हो जाएगा आराम, कुछ कोनी, घणे रोंडरे ना करया कर, बूढ़ी हो रही है, थोड़ा बहुत हो जाया करे, थम तो न्यू सीरियस लेके बैठ जाओ चीजां नै, कुछ कोनी होंदा। अरे बेटा। सुणै के? हेलो, उठ ले, जा एक कप चा बणा दे। आ गए थम? आ गया मैं तो। अर कड़े चा की बात करो, मेरे तो आज इसे भूंडे पैर दुखैं हैं, बेरा है, इतने कपड़े धोए मन्नै देश बना के। तन्नै धोए हैं, माँ तो न्यू बोली मन्नै धोए हैं, माँ भड़क हो रही माँ के पैरां में। उसके पैरां में कड़े तै भड़क होगी, लत्ते तो सारे मैं धो के आई हूँ। सारा घर का काम माँ करै है, मन्नै बेरा है इस बात का तो। अर क्यों बती, थोड़ा ख्याल रख्या करो माँ का। मेरे आगे घणी माँ माँ करण की जरूरत ना है, बतेरे सुण लिए तेरी माँ के राग, जाके चा बणा ल्या। मन्नै कोनी इतनी चा की जरूरत है, मैं तो बिना चा रह लूंगा। अच्छा देख, तन्नै चा की जरूरत ना होगी, पर मेरे तो ना पैरां में कसूता दर्द हो रहा है, दवाई ले तै तो आराम ना होवै, मेरे पैर दबा दे थोड़ी देर। जा ना तू। जाने का क्या मतलब है? देख, मैं तेरे ब्याही कोनी आ रही, मैं कोई भाज के आ रही हूँ? पसंद तो तेरी ए थी। पसंद तो थी फिर। जद अपनी भाभी गेला म्हारे घर आया करता, जब तो तू बड़ा पाणी मारया करता। अब तेरी गेला ब्याह हो गया तो मैं तो तेरी इतनी सेवा करूंगा। हाय हाय। दबा दे मेरे पैर। नू बोली जाया कर, चाहे किमे काम करवा ले मेरे पे, ठीक है? तो मैं तो नुए बोलण लाग रही हूँ, पर तन्ने मैं नू बोलती सुहाती तो कोनी। हाँ, तू बोलती तो कोनी। इब कुकर खाऊ पाड़ू बोले थी, मन्ने कही थी एक कप चाय बना दे, वा तो बनाई कोनी गई तेरे पे। तो देख श्याणा, मेरे बस की काम करना कोनी, काम तो तू ही कर लिया कर, मैं तो ना बस तेरे ते प्यार ते बोल सकूं। देख श्याणी, एक बात कहूँ, जब बुरा नहीं माना तो। ना ना, तेरी बात का के बुरा मानना, बोल। देख, नू कहूँ मैं, माँ के लिए ना हाथ बटवा लिया कर काम में माँ का, ठीक है? मेरे आगे ना के क्या है, दोबारा बोलिए। आज तो अपनी माँ की मेर में बोल गया है, जे आगे इतनी हिम्मत कर ली ना, तो ये हड्डी पसली बचे नहीं तेरी। फिर गलत क्या बोल्या हमने? सही तो बोल्या है। बताऊं के तन्ने के ठीक है, के गलत है? आज तो अपनी माँ की मेर में बोल गया है, आगे मत बोल जाइए। तो इतनी जबान लड़ान लगी मेरे आगे, माँ के तो लड़ांदी होगी। अरे मैंने के गलत बोल्या है? नहीं तो कोई ये काम करवा लिया कर माँ के लिए हाथ बटा के। फिर क्यों करवा लूं काम? किसे आए गए घर ते कोनी हम दोनों बाहण, समझ गया ना? म्हारे घर क्यां ने नू ब्याही थी अक जाके नौकरानी बन जाइयो। तेरी माँ जे किमे हाथ पल्ला हिला लेगी तो किमे घटता कोनी उसका। कितना काम करेगी बूढ़ी हो के वा, हैं? फिर मर क्यों ना जाती, बूढ़ी हो रही है तो वा। मर ना जाती। म्हारा भी पीछा छूट जा। खून पीण की बैठी है के म्हारे सर पे? बकवास ना करे तू। खड़ा होकर चाय बना ले जा। हाँ, पी ले घोट, जिब बनाऊंगा तेरे खातर ही। दिमाग खराब करने लग रही। मन्ने सोचा दो घड़ी बात करूंगा बैठ ना के। बना फिर, तू चाय ना बनाओगा तो क्या मन्ने चाय ना मिलेगी? मैं तो आप बना के पी लूंगी। बाला। हाँ बेबे। बेबे, मन्ने तेरी बड़ी मेर आवै सै। मैं अपना काम ना छोड़ के ना, मैं तन्ने बूझण जरूर आऊँ सूं, नाराज मत ना होइए। तू न्यू बता, तू बीमार हो जावै सै, ना तेरे कोई से दवाई दिवामती, ना तेरे हाथ दबामती, ना तेरे पैर दबामती, ना तेरा सर ना दबामती, हैं? ये तू सब क्या है ना आग लगा दे। तू क्यों इस मेर ममता में बढ़ रही सै? इन्नै घर दिखागा तो आप कर लेंगे काम। बेबे, वाए बात सै, घर में रोले करूंगी, लोग तमाशे देखेंगे, पर मेरी बेटा और मेरी बहू ये ना समझें मेरे दर्द नै, मेरी तकलीफ नै। के करूं, के ना करूं, समझ में ना आ रही मेरे तो। तन्नै बुढ़ापा अपना नरक में गेर दिया। इनके आगा आगा का काम करेगी ना, तो ये तो बटेवणी बन के सोवेंगी। मेरे के बहू कोनी आ रही, खूब कहता को हम ता घर की आ रही सै, और सारा भाज भाज करे सै। मैं ना फोड़ती फली भी, बैठी चा मांगू सूं, और टोरा चाले सै खूब। तू क्यों ना मानती टोरा? हाय, मैं क्यूकर टोरा करूं, क्यां पे करूं? तेरा जेठ था तो किम थोड़ी बहुत चाल्या करदी, अर वो जाए पाछे तन्नै बेरा ए सै, माटी में रुला दी मैं तो। माटी में ना रोली तू, याद कर मेरा जेठ नै, पुलिस में था ना, टोरा फोरा त रहा करती ना, भूल गई उन बखतां नै। माणस हो जा तू, मैं तन्नै सही कह रही हूँ, बार बार ना कितना कहता है। ठीक सै, हगत है, यूं ये करूंगी। पीली ल्याणी थी, हरी ठा ल्याया। अरे हरी ठीक है, ड्यू डर के आगे जीत है। क्यां की आवाज थी यार? के था रे? शॉर्ट सर्किट होया किते? के खुड़का सा हो रहा है बाहर? गोली चाली किते। हेलो, कौन है? एक्सक्यूज। जा तू। अरे तू जा, हाथ में बंदूक है माँ के, मैं नहीं चलता। मैं भी क्यों जाऊंगा फिर? डरण क्यों लाग रहे हो? ये ना कौन से नाटक में रोल मिल गया? ओहो, खिलौना वाली बंदूक होगी, क्यों डरण लग रहे हो? तू मेल थोड़ी सै, मैं जाऊंगी। बुढ़ंगड़े। के है यो? हैं? असली की ले रही है। असली की है। तेरी फिर भी मार, तेरी मारेगी। तेरी सासू है। माँ, माँ, माँ। माँ, या किसकी बंदूक ठा ल्याई? इतना छो क्यां तै ठा री है? हैं? कड़ै तै ले आई? बालकां की चीज कोनी ले, मेरे तै दे दे ना। तन्ने के सोची थी? हैं? के सोची थी? अरे, सारे जुल्म सहन करते करते अर ये दिन आगे, तन्ने न्यू भी बेरा सै, सासू का दर्जा के होता है? बेरा माँ, बेरा, सासू तो भगवान का रूप होवे। हाँ, दूसरा। हाँ, हाँ। हाँ। माँ, फिर न्यू तो बता या किसकी ले आई? क्यों? तेरा बाप पुलिस में था अर मैं एक पुलिस आला की घरआली थी, अर मेरा वो टोरा था कदे, अर तमने बेटा के घर बसाण खातर अर मन्ने कितने जुल्म सहन करे। ये बोलो। ना, ना, ना। ये बोलो। कौन से जमाने में बहुआं ने ट्रेनिंग मिला? बता, कौन काम करेगा? मैं करूंगी। या करेगी ना? हैं? बता, बता। तो माँ, सारे काम करूंगी माँ, गोली ना चलाइए। अर तम मैं, हाँ, यू करेगा। माँ, बताओ, सेवा करोगे कि नहीं? मेरी गलती कोनी माँ, या बहकाया करती मन्ने। अर मन्ने या बहकाया करती माँ, हम तो कहो थे कि माँ का कोई कसूर नहीं। माँ, एक बात बता, म्हारी इतनी गुदड़ी है, जै ये हमने न्यू छो में राखे, न्यू काम करवावे, इनने शायद ही, जद हम न्यू थोड़े ऐंठ में चाले हां, ना तो न्यू माँ, मन्ने मारया कर दी या, मन्ने कहा था माँ के हाथ बटाओ ये काम में। यो मार खाया करदा माँ, जद मारया कर दी या। हाँ, हाँ जीजी। अच्छा? माँ, मेर लेवे इसकी। कुआं पर जा तम, ये न्यू बताओ, मेरा सेवा करण का मौका आया सै के नहीं थारे दिमाग में? आ गया माँ। माँ, कती बढ़िया ढाल आ गया, और लिकड़े कोनी सारी जिंदगी भी। खाट में तो ना उठण देवां तन्ने। हाँ। तू जो कहोगी खाट के ऊपर कती न्यू। ना सुधरी हो तो बता दियो। मेरा मुंह हो जाएगा। कर दूंगी काम। माँ, मैं तो कई बार कहूँ था कि माँ का कोई कसूर नहीं। सब तो बड्डा बेटा था, पूरा घर ने संवार सका था, लेकिन ना, लुगाई का गुलाम, असली रांडिया। कोई बात ना, ये सुधर जाएगा। एक लोग है मेरा, गोली गाली ना चलाओ माँ, लाग जाए। लागी, गलती तै लागी ना माँ, देख, है तो तेरे बेटे निकम्मे सही। हाँ माँ। वाए तो मारे सै मन्ने, वो तो मोह मार गया अक ये मेरे बेटे सै, अर तुम मेरे बेटे का गाड राखी सो। तो माँ, बहुआं में तो के कमी है? हाँ। हाँ? अच्छा, है माँ, बहुआं में तो के कमी है? गलती हो गई, गलती हो गई। ले माँ। गाली, गाली भी। अरे, फिर तो इसी गलती नहीं होगी ना? ना माँ, ना माँ। गलती तभी हो जाइयो। आज के बाद खाट के ऊपर बैठी गरम रोटी लेंगी। जै गलती पाओगे ना, तो इन्हें पाओगे, माँ, म्हारी कोनी पाओगे। म्हारी कोनी। हम तो कहो थे, माँ, तेरा कसूर कोनी, सारा कसूर ही हाँ, सारा काम करेंगे माँ, बस, बस। चलो, ये सुधर गए ना? हाँ। चलो, मेरी खातिर हलवा बनाओ। हाँ, हाँ, बता। हाँ, माँ। बेसन का बनाना है, सूजी का बनाना है? काजू बादाम भी डालने की। हाँ, गाजर का बनाना है। मूंग का हलवा खाऊंगी। हाँ, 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 ठीक है, चल, मूंग पीस ले बेबे तू। हाँ, हाँ, चल, हाँ। खत्म। मेरी दवाई पानी टाइम। अच्छा। इसी गंदी औलाद ने सुधारण तै इसतै अच्छा कोई तरीका कोन्या। मान गए माँ, तेरा फार्मूला एक नंबर का। बाकी एक बात बताऊं, बढ़िया लग रही है। बड़ोले मांस होने, हैं? और निकम्मे हो, आज के बाद कोई सी हरकत नहीं होनी चाहिए जिससे माँ की आत्मा दुख पावे। ना माँ, ऐसा कोई काम कोनी करां माँ। हाँ, म्हारे पै तो वाकई गलती हुई। आज के बाद तन्ने कह दिया नी, बहू ने जमे सीधी राख्या कर। अर माँ या टांगी रख्या कर। हाँ। जब मारे ने टेन करे ना, ये जरूरी है माँ। बचका दिए। बेटा, जिस घर में बड़े बुजुर्ग सै ना, उड़ै तो भगवान का वास है, हैं? अर उनका अपमान होगा, उड़ै कड़ै बरकत होगी। माँ, उनके कोनी आंदी समझ में। ये बात जागी ना, हाँ। एक दिन कर दूंगी काम। ये समझा देगी। दूर हो जा, या समझाण खातर ही ल्या रखी है। हाँ, चल, तेरे बाबू की धरी थी। माँ, आज तो पहले तन्ने बताई नहीं है बाबू की। चला के देख ली। माँ, पागल सूं? टोपी ना, मैं चलाऊं। माँ, टोपी। दूर हो जा। बच गया। बच गया। मैं तो पहले कह रहा था। हलवा नहीं बनाया। कर दिया। हलवा नहीं बनाया ना। ये भड़काओगे मम्मी ने। आजा, खाओगे तो बनावेगी।